छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। चुनाव के पहिली कर्रा ला नवा पंचायत के दर्जा मिले के बाद इहां के ग्रामीण मन फटाका फोड़त हुए मिठाई बांट के खुशी मनाइस। नवा ग्राम पंचायत कर्रा डेढ़ महीना बाद आने वाला त्रिस्तरीय पंचायत चुनाव म स्वतंत्र पंचायत के रूप म पहिली चुनाव होही। एखर पहिली ए गांव ह हिंडाडीह पंचायत के अधीन रहिस। 745 मतदाता वाला ए नवा ग्राम पंचायत ल 10 वार्ड म विभाजित करे गए हे। पंचायत आरक्षण म सरपंच पद सहित छह वार्ड मन म महिला पंच हेतु आरक्षित हे। बचे चार वार्ड भी मुक्त हे। गांव के लोगन मन चाहत हे के बचे चार वार्ड म घलोक महिला मन ल ही प्रतिनिधित्व सौंप के महिला सशक्तिकरण ल बढ़ावा दिए जाए। मतदाता मन के घलोक मंशा ल भांपत हुए न्यूज़ 36 के रिपोर्टर हिमांशु गुप्ता ह जब सोमवार के उहां जाके भारी संख्या म कर्रा के मतदाता, जेमा पुरुष के साथ महिला अउ कॉलेज स्कूल के छात्र छात्रा मन लंग बात करिस अउ उपस्थिति लोगन मन घलोक सब्बो पद महिला मन ल सौंपे के अलावा निर्विरोध चुनाव कराए बर प्रयास करे के बात कहिस। कर्रा ला नया ग्राम पंचायत बनाइस हे अउ हमर साथ म ग्राम पंचायत कर्रा के भी, मतलब ग्रामीण मन हमर साथ म हावय। एनटीपीसी के जो ये प्रभावित गांव हे कर्रा, ओला एनटीपीसी के बहुत कुछ ज़्यादा सुविधा नहीं मिल पात हे अउ काफ़ी लंबा अरसा के बाद कर्रा ला पंचायत के दर्जा शासन द्वारा दिए गए हे। अउ आवा हमन ग्रामीण लंग बात करबो कि नया जो अभी अब चुनाव होने वाला हे, ओमा ग्रामीण मन ला पंचायत के रूप में कइसनहा विकास चाहिए, कइसनहा सुविधा चाहिए, ओकर बारे में आवा हमन जानना चाहत हन कि 745 मतदाता के द्वारा यहाँ कइसे टाइप के सरपंच बनाए जाही अउ गांव के विकास बर कइसे टाइप के आदमी ला कुर्सी में, सत्ता में बैठाए जाही। ग्राम पंचायत हिंडाडीह से अलग करके कर्रा ला जो ग्राम पंचायत स्वतंत्र बनाइस हे, एकर लिए निर्वाचन एवं शासन ला मैं बहुत बहुत बधाई, धन्यवाद देत हूँ। और हमन कर्रा के समस्त मतदाता एवं समस्त ग्रामवासी काफ़ी उत्साह, काफ़ी खुशी है। काहे कि हमन काफ़ी दिन से प्रयास करत रहेन। हिंडाडीह बहुत बड़े पंचायत रहिस हे, पाँच गांव, सात गांव शामिल रहिस हे। यहाँ से राशन लिए ला हमन ला 5 किलोमीटर दूरी जाना पड़त रहिस हे। सरपंच सचिव मन के साथ जाए बर काफ़ी दिक्कत होए। एकर से हमन ला बहुत खुशी जाहिर होथे कि हमर ग्राम पंचायत कर्रा स्वतंत्र पंचायत बनिस हे। काहे हमर गांव नया पंचायत बनिस हे, प्रथम सरपंच बनही, सरपंच के भी सीट आदिवासी महिला आए हे और छः वार्ड महिला हे। हमन गांव वाला से निवेदन करके, प्रार्थना करके प्रयास करबो कि सर्वसम्मति से सबके सब निर्विरोध हो जाए। विरोध में आपस में कोई ला नहीं लड़ना है, प्रयास किए जाही। अगर यथासंभव नहीं हो पात हे तो ओकर से हमन ये प्रयास करबो कि जो अन्य चार वार्ड और बाँचे हे ओला भी महिला करे के प्रयास करबो, ताकि एक महिला मन ला यहाँ जागरूकता मिले, महिला मन ला एक ऊर्जा मिले, शक्ति मिले और पंचायत के बारे से समझे, महिला मन आगे आए। बहुत अच्छा लगत हे हमर गांव म। अच्छा। गांव म ग्राम पंचायत बनत हे त। हाँ। अउ का मतलब पंचायत बने के बाद का समस्या तुम्हर यहाँ के बहुत दूर होइस हे क्या? हमन के दूर होही कि सोसाइटी यहाँ आ जाही त। अच्छा। 5 किलोमीटर दूर जाना पड़थे हिंडाडीह। अपन गांव बन जाही त सुविधा हो जाही, सब खुशी से रहिबो, हंसी खुशी से। बहुत खुशी मिलत हे। हाँ। खास करके 5 किलोमीटर दूर हिंडाडीह जाय ल पड़त रहिसे। अच्छा। वो हमर गांव में ही वो सुविधा मिल गई। अच्छा, का चीज में 5 किलोमीटर जात रहा तुमन? सोसाइटी में चावल मिले। अच्छा। राशन सामान भी। हाँ, जब ये पंचायत बनिस हे तो मतलब कैसे लगिस हे तुमन ला, कैसे टाइप के कुछ खुशी मनाए हा का? बहुत खुशी होइस हे, फटाका चलाए हन, एक दूसरे ला मिठाई बांटे हन। हाँ। बहुत खुशी होइस हे कि हमर गांव में भी ग्राम पंचायत बन गे। हाँ। अलग अलग से ग्राम पंचायत बन गे। पहली पांच ठे गांव में गिनात रहिस हे, अब हमर गांव अलग से गिनात। अच्छा, अउ शिक्षा के बारे में तुमन का बोलना चाहत हा? हमन शिक्षा के बारे में ये बोलना चाहथन कि आगे आओ, हमर शिक्षा ला बढ़ावा मिले, ताकि हमन दूरिहा 5 किलोमीटर सीपत जाथन, वो यही हमन शिक्षा के सुविधा मिल जाए। अच्छा से महसूस करत हन, वो तो अच्छे बात है कि अउ आदिवासी सीट आ गए हे, तो मौका मिल जात हे तो शायद मैं ही खड़ा हो जाऊँ, है ना? काहे महिला मन ला आगे आए बर सरकार बहुत ये करत हे, तो आदिवासी मन बहुत पिछड़े हे, तो सौभाग्य की बात है कि नया वर्तमान हमन के निकले भी, है ना? तो मैं ही सोचत हूँ। तो नया अभी जो चुन के आही, है ना, सरपंच, ओकर से का अपेक्षा करत हो तुमन, कैसे टाइप के विकास? तो बहुत कुछ करत हन, काहे यहाँ बहुत कुछ अभी काम होए नहीं है। हाँ। और सरकार के बहुत कुछ लाभ के फायदा ही नहीं मिले हे। अच्छा। अभी नया होथे तो राशन हे, है ना, पानी हे, रोड हे, नाली हे, शिक्षा हे, बहुत कुछ ऐसे जगह हे जोन हमन यहाँ डेवलपमेंट करना चाहत हन। बहुत पिछड़े अभी हमन के गाँव हो आश्रित के वजह से, और आज काहे आज होत हे तो अच्छी बात है, खुशी है, बहुत अच्छा है।